जुने काळेम जर वात हरद करिया, तो पेना के लागो, येतडू जे वेळेस लाते तेनी के लागो, तो एक तो पहिले नायकेर घर ले जाते ते के लागो, नी तो वकडी धोकाते ते। आणि जे काळेम वकडी धोकाय के लागो, तो वो वकडीर जागे पर कराडीन सन्मान मळो के लागो। हा, आणि वो तो कराडीन सन्मान मळो तो मळो, बियाम कराडीन सन्मान मळो तो मरणेन कत सन्मान मळो करन के लागो। हा, तो कोई के के लागो, डोकरा जे वेळेस के तो के लागो, तो लकडा तोडेन कराडीन सन्मान दिने तो कोनी बा। कराडीन सन्मान वो तो कोनी मळो। आपण जे वेळेस ढाकेरे पानेम, ढाकडार पानेम आटो घोळे, हाव आटो आपण होटो फेके सारू आवाचा कच। हा, हाव ढाकडा, हाव आटो होटो फेके नाय, सोबतेन कराडी लाय, आटो पर फेके, अन कराडी रेस कीरवर मारे। का कीरवर मारे? आपणेम हाऊ काई कच नी, भूत बाधार घणो डर रच। हा, म फेक दिनो, रेस खिच नाके का? लोखंडेती रेस खिचे तो भूत आय नी, जेती कराडीती रेस खिचे। अरे घणो टेक्नोलॉजी गोरमाटीर माई, पण हम भूल रे, भूल रे। हा, काई अब आंगणो सुनो सुनो काई करू? एकच ढेर काई हरकत छे, पण चालो, एक दुसर चाल बदलावचो। हो, सांभाळले तेला रे म्हणा। हा, आणि अतरा सन्मान गोरमाटीम, गोरमाटीर धाटीम छ। करतानी जे पाड कष्ट कररे छन गोरमाटीन समजारे छा की स्वतःर धाटी मत भूलो, कारण धाटी भी सांस्कृतिक राज छ, आणि राज जर लायर विय, तो सारी वात कोणा गच का तो सेवा भाया के लागो गोरूरो गोरवट राज लायच। आणि गोरूरो गोरवट राज लाय सारू फक्त राजकारण करणूच कोनी, तो 14 प्रकार हिस्सो भारत देशेम लावू लागच। हा, जेती छोरी रोरी चढावले मा। अरे! याडी दिसेनी अंगणे मा हो। वा, वा, वा। छोरी रोरी चढावले मा, याडी दिसेनी अंगणे मा। छोरी रोरी चढावले मा, याडी दिसेनी अंगणे मा। छोरी रोरी चढावले मा, याडी दिसेनी अंगणे मा। ए छोरी रोरी चढावले मा, याडी दिसेनी अंगणे मा। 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 आंगळी पकडन दुनिया वाताई। बाबा। याडी मार चाले रसिकाई। बोल भिया। भारी हृदय वच मन। याडी दिसेनी अंगणे मा। बेटी रोरी चढावले मा। याडी दिसेनी अंगणे मा। ए जन्मेन लाई याडी दुनिया बताई। बोलो। आंगळी पकडन चाले रसिकाई। वा भिया। भारी हृदय वच मन। याडी दिसेनी अंगणे मा। छोरी रोरी चढावले मा। याडी दिसेनी अंगणे मा। हे तारी शिकवडी याडी हरदे मायाव। बाबा रे। हरदे मायाव जन आसू पड जाव। बोलिया। तारी शिकवडी याडी हरदे मायाव। आहा। हरदे मायाव जन आसू पड जाव। हरी ऋणी अवस मन। याडी दिसेनी अंगणे मा। छोरी रोरी चढावले मा। याडी दिसेनी अंगणे मा। हो, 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 हो। के लागे रे भिया, की बेटी रोव चढावले मा। वा, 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 वा। ए याडी दिसेनी अंगणे मा। ए या, आज आंगणेम दखारी कोनी? की जन्म देन याडी दुनिया वताई, आंगळी पकडन चालेरो शिकाई। या तार शिकवाडी मन हरद आवच या, अन जे वेळेस तार शिकवाडी, तारी वात, तारी बोली, तारी भाषा जे वेळेस हरद आवच, ओ वेळेस या, ये आखी माईती आसू पडे लग जावच। हा। हा। या आखी माईती आसू का पडच? हा। की आई तुझ्या मूर्तीवाणी हो। वा, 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 वा। या जगात मूर्ती नाही। वा भिया। अनमोल जन्म दिला गे आई। हा, हा। तुझे उपकार फिटणार नाही। तार मूर्ती खूप वेगळ छ। वा रे वा। तार माया खूप वेगळ छ। हा वा। अन हो माया, हा, अबे लोगो तो दूर कोनी वी, दूर कोनी। कधी तो केला की बाळपणी मी खेळत खेळत होतो जवा तान्हा. वा, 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 वा। अमृताहुनी गोड पाजला सुताना. तुझ्या या उपकाराची हो. वा, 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 वा। कधी जाणीव झाली नाही. हे अनमोल जन्म हाती लागा, तुझे उपकार फिटणार नाही. वा, वा, वा। अनमोल जन्म हाती लागा, तुझे उपकार फिटणार नाही. या, की तार खरोज उपकार फिटेवाळ छेनी। करतानी आपणे आखी माई पाणी आव, पाणी। बेटी रोवच ढवळे मा। अरे! गाडी दिसेनी आंगणे मा। बेटी रोवच ढवळे मा। अरे वा! गाडी दिसेनी आंगणे मा। बेटी रोवच ढवळे मा। याडी दिसेनी आंगणे मा। छोरी रोरीच ढवळे मा। याडी दिसेनी आंगणे मा। छो बेटी याडी, छो मला के मा। अरे! कोना भळी याडी छेनी मला मा। बोलिया। छो तारी बेटी याडी, छो मला के मा। अरे वा। कोना भळी याडी छेनी मला मा। बोला। तारे सारू झुरच मना। याडी दिसेनी आंगणे मा। छोरी रोरीच ढवळे मा। याडी दिसेनी आंगणे मा। रोरीच ढवळे मा। याडी दिसेनी आंगणे मा। छोरी रोरीच ढवळे मा। याडी दिसेनी आंगणे मा। हो, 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 हो। केलाग, याडीन केरे छा की छो याडी बेटी तारी, छो मला के मा। कना भळी याडी छेनी मला मा। वा, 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 वा। केरी छ? ओ छो बी बेटी केरी छ या। जठा लगू तू हेती नी, वठा लगू हमनेन बळे सारू, भळे सारू, बेसे सारू एक जागा वेती। आज हमनेन तू छेनी, आज हम कना भळ्या? हम भळ्या काई? हमनेन मालम छेनी, का तो हम छो मलकेन छो बेटी जामेली छा। हाव। पिनार गीत कछ काई की याडी, हाव। काळ पडी तो भम जाया, याडी सकाळ पडी तो मळ जाया। मळ जाया। काई पिनार बी गीत भा की सातणो हरिया पिलोणेरी वेलय, सातणो एके लुंगेन दोई खवाये। सातणो काका बाबारी दोई भेन हे। सातणो काळ पडी तो भम जाया हे। सातणो सकाळ पडी तो मळ जाया हे। सातणो एके भाटा प धोणो धोवाये। वा, वा, वा। सातणो लकडीन जाजो माती बोलछो। आज वो भेन सात मलकेम छ, अन वो भेन बळे सारू फक्त एक मलक छ। हा। अन वोन मायरो कछ। वा, वा। पण आज मायरो जो नातो छ नी, हा। हाव नातो जठा लगू याडीन बाप छ, वठा लगू टकच भा। आज याडी चलेगी, आज आधार तुटगो, आधार तुटे। याडी बेटी रोवच ढवळे मा। याडी दिसेनी आंगणे मा। याडी रोवच ढवळे मा। याडी दिसेनी आंगणे मा। याडी रोरीच ढवळे मा। याडी दिसेनी आंगणे मा। गेलो गजर मारे बालपणेरो। अरे! रमती हरा दाव याडी आंगणेरो। बोलिया। गेलो गजर मारे बालपणेरो। अरे बाबा। रमती हरा दाव याडी आंगणेरो। अरे वा। काई प्रेमेती रमाय मारिया। याडी दिसेनी आंगणे मा। छोरी रोरीच ढवळे मा। याडी दिसेनी आंगणे मा। हो, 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 हो। जना कछ नी की जे वेळेस याडी हरदाव जावछ नी, वो वेळेस याडीर वात हरदावछ की गेंद गजर याडी बालपणेरो। अन हरदावछ याडी आंगणेरो, रमणो आंगणेरो, वा, वा। आंगणेरो बी रमणो हरदाव जावछ। हाव। काई, का हरदावछ की हाव राज वेगळो रच भिन काई बेटीरो। हाव। याडी अन बापेरे घर जटा लगू रच वटा लगू बेटीरो रमणो, बेटीरो जगणो, बेटीरो सारी वात आत वेगळ रच। हा। पण एकणा सासरेन चलेगी नी, तोर जगणो खूप वेगळो वेजावच। हा। काई? आणि पछ वो जगणो वेगळो वेजावच। कधीतरी वियाम गीत बोलतो तो म, की जाणू छे बाई छोड बाबलेरो अंगणो। वा, वा, वा। की जाणू छे बाई छोड बाबलेरो अंगणो। जाणू छे बाई पिया घर सासरो। जाणू छे बाई पिया घर सासरो। जाणू छे बाई छोड बाबलेरो अंगणो। जाणू छे बाई छोड बाबलेरो अंगणो। जाणू छे किदर। हा, आणि ओडी चल जायेर वादे माई वर जीवणेर व्यथा वेजावच। हा, वर जीवणेर व्यथा वेजावच, वर जीवणेर जो जगणो रच ई प्रक्रिया बदल जावच का, केरी तरी सत्ताम रच, केरी तरी ताबेम वोरो जीवण रच। हा। आणि जठा लगू याडी, आणि वो अतरा सत्ताम रहेर वादे माई, अतरा वेलार जरी वर दन विय, पण जे वेळेस माहेरेन आवच नी, वो वेळेस याडी हरदावच। वा, वा। पण आज वो याडी यात छेनी, आणि छेनी करतानी दुःखेरो माहोल आत पसर मेलोच रे भिया, करतानी याडी जगेम महान, जगेम महान। ये भजने निमित्तेती तमने विश्राम करेर छ काई? हा, जाग जाग बेस बेसन सारी किडी आव जाव असं करतानी वोनूर इशारो साट बशेको, बशेको। हा, ये भजने निमित्तेती गणेश भिया, काई राठोड काई? राठोड, ये भिया सामती 100 रुपया दे मावच, धन्यवाद, धन्यवाद। मंडाबाई आसाराम चव्हाण, ये याडी सामती बी 50 नी का 501 छ? हा, 501 दकारेच मन, मग तो लेलो। हा, 50 रुपया दे मावच, धन्यवाद, धन्यवाद। हा। भिकाजी भिया चव्हाण, येनु सामती 50 रुपया। रमेश भिया राठोड, मोटो पोतो, येनु सामती बी 50 रुपया दे मावच, धन्यवाद, धन्यवाद। वा। हा, याडी मर्यामा सेवा भाया कटमाळेन हारो भरो रखाड। की खरोज बा याडीर माया खूप वेगळ रच आणि माया हमनेन बार बार मळेवाळ छेनी। की का कततरी वो आधार रच आणि आज हो आधार तुटगो भा। आणि कधीतरी आज फक्त वीरान आधार मांगच की वीरा वीरा केन भेना। वा, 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 वा। रोव ढावलेम। की वीरा वीरा केन भेन रोव ढावलेम। ए वीरा याडीन होटो लाद मन। वा, वा, वा। ए वीरा रे, वीरा रे, मारी याडीन होटो लाद मन। अरे ऊ तो बलाती ती मन। वा, वा। दन दवाळीन रे। हाव रे भिया। की ऊ तो बलाती ती मन। हा, हा। दन दवाळीन रे। अरे ओरे बिना बाबल आये खाईलियन रे। अरे ओरे बिना वीरा तू आईस काई लियन रे। अरे वीरा वीरा केन भेन रोव ढावलेम रे। ए वीरा याडीन होटो लाद मन। बेटी केरी छ, ए वीरा। की ऊ याडी दवाळी सण त्योहार काई रनी तो मन बलाती ती। हाव। हा। मन बलाती ती, बापेन मेलती ती किंवा वीरा तोन मन मेलती ती रे। हाव। विय काई आज मारो। हा, हा। सण रे साजरो। काई? हे वीरा, आज मारो हो सण साजरो विय काई? हा। हाव सण मारो आज साजरो वेहाळो कोनी। अरे आईस काई वीरा लीन पामणो। अरे। ए वीरा याडीन होटो लाद मन। वीरा रे वीरा विरणिया विरणिया बाप याडीन होटो लाद मन। हम कधीतरी केते राचा बा। केरी बी आखीम आंसू आयनी वेन काई? जेरो नातो रच नी, जेरो जिव्हाळा रच, वोर आखीम आंसू आवच। हा। हा। काई? आणि वोरज आखीम आंसू आवच, बाकी केरी आयनी, केरी आयनी। ए हरद धारो धार आवरे ना ते मा जीवडा दुतावर। अरे भिया।